अकबर समझा तो गिद्धड़ के मार का पेरी इन बदन जो तोले के खत्म करो पवंदो। केर गिद्धड़ केर बघड़ और केर शींहुं आहे। इहो तूं चङी तरह ॼाणी थो, चङी तरह। दिलदार दरिया आहे जेतरे त पंथ छोड़े बेलन जा बेला बोड़े। ऐं पोइ ही गिद्धड़ बघड़ ऐं शींहुं हुन जॻह कहिड़ी माना था रखनि, मुछ लॻाए भॼी वेंदा। खणी कीअं न कयो बगो थो पंहिंजो किथे ईअं न थिए तव्हां चओ लाश खणण वारो बि केरु न हुजे। बस जबल बस। बग़ैर मक़सद जे अदा केरु छा कयो। जानूअ खे आकड़ आहे शायद। जानूअ मुंहिंजा उहे हथ ॾिठा काथे आहिनि तॾहिं तो आकड़ करे। पर जानूअ खे ख़बर नाहे त शेर खान शींहुं आहे, शींहुं। सौ कितन मिली कहे बि हिन खुलियल शींहं जो जानू शिकार नथा करे सघनि। शगन तो कई दफ़ा चयो अथमि त जानू जिन था जिन जंहिंजे पिया हुनखे मारे था खारे। शेर खान ये वातड़िया आहिनि, वातड़िया। वात हण खां कोन मुड़ंदा। अच पाण हलो। सही तो चई जबल, सही तो चई। वाकई ही वातड़िया आहिनि। हलिया जबल। बस ॿुधी न बाबा, ख़बर पइजी वातड़ियो केरु आहे। हाणे हिन रहीम खे माण्हू लाहे उनखे पकिड़े शेर खाने अॼु अची वेठो हलणो आहे। पोइ काती कंध ते रखी कोहणो आहे हुनखे। भले त शेर खाने ख़बर पए त जानू बि जिन अथसि, जिन जंहिंजे पिया पए हुनखे मारे था खारे। अचो पर हथारा हीअं न सुराइजो। अचो सौट मुझियूं ग़लतियूं माफ़ी जे लाइक़ न आहिनि। मां सज़ा जो हक़दार आहियां। जेसिताईं तूं पंहिंजे हथनि सां मूंखे सज़ा न ॾींदे न त मुंहिंजे दिलि खे सुकून न ईंदो। सौट मां केरु थींदो आहियां तोखे सज़ा ॾियण वारो। तोखे सज़ा त कुदरत वारो ॾींदो। मूंखे कुदरत तरफ़ां ॼण त सज़ा मिली चुकी आहे। हिकु राति में सौट, हिकु राति में ॼण त मूं सालनि जो अज़ाब भोॻियो आहे। ख़ुदा न करे लेकिन सौट तोखे कुझु थी पई आहे न त मां सॼी ज़िंदगी जो पाण खे बख़्श न करे सघां। हिकु औरत जे करे मूं पंहिंजे भाउ जहिड़े सौट खे मारण पे चाहियो। पर सौट एॾो रहम मूं लाइ छो? तोखे मौत जे मुंहं में ॾिसी मुंहिंजी दिलि मेड़ थी वई ऐं अखियूं रत जा घोड़ा पियूं रोअनि। सौट मूंखे माफ़ कर या सज़ा ॾे। मूंखे सिर्फ़ इहो ॿुधाए त मुंहिंजे मथां गोली हलाइण वारो केरु हुई?
जेसी ताईं मूंखे इहो डस पतो न मिलंदो तेसि ताईं मां आहियां उहो तो मथां गोली हलाइण वारो। तोखे ज़हर ॾियण वारो बि न आहे सोट, न। तोखे हैरानीअ खे ख़ुशि ॾिसी मुंहिंजे हिन अंदर जो शैतान जागी पियो। इहो बि न सोचंदो सोट त हाणे राणी मुंहिंजे रिश्ते में भेण आहे। ॿुधाए सोट, ॿुधाए तूं मूंखे माफ़ कयो। अदा तू बुद्धो कौन थई, असल से खता न होगी, कम नसल से वफा न होगी। पहिरीं ॻाल्हि त ये दिलदार वारा असां सां कॾहिं बि सच्चा कोन थींदा। तूं अचाए पियो सोच, जेकॾहिं सच्चा न आहिनि त पोइ शेर खान खे मारण लाइ असांजी मदद छो पिया घुरनि? दोखो अदा, दोखो हिननि जी फितरत में ई दोखो आहे। हिननि मथां भरोसो करे असां को बि कदम न खणंदासीं। थी सघे थो त शेर खान उन्हनि खे सोरो पइजी वियो हुजे ऐं हू शेर खान खे रस्ते तां हटाइण लाइ असांजी मदद पिया घुरनि। दोखो न बि कनि। अदा मूंखे नथो लॻे मोला दादे, जेकॾहिं असां सां दोखो कंदा न त पोइ रहंदा किथे? अदा तव्हां वॾा आहियो, जेको हुकुम कंदो असां हाज़िर आहियूं, पर शेर खान खे त असां अकेला बि ख़तम करे सघूं था। पोइ हिन जे साथी जी असां कहिड़ी ज़रूरत आहे? शेर खान हुननि जी जोइ ऐं ॻोठ में आहे, असांजी नज़रुनि खां त परे आहे। इन करे असांजे वार में ॾुखियो ईंदो। बाक़ी जेकॾहिं हू पकी ॼाण करे ऐं असां वटि पहुता न त पोइ इहो कमु थी सघे थो। जेकॾहिं हू शेर खान खे मारण चाहिनि था त छा शेर खान उन्हनि जी पहुच खां परे आहे? शेर खान का अक जी माखी न आहे जंहिंखे हू लाहे वठंदा। बाक़ी जेकॾहिं उन्हनि सां असां गॾिजी पियासीं त पोइ शेर खान जी जबल खे हिक धक में ख़तम करे इन दुश्मन जूं पाड़ूं हमेशह लाइ ख़तम करे सघनि थियूं। ऐं मौला दादा हाणे ईअं करणो पवंदो। तू छा पई समझे मारिया? मां कोशिश कोन पई करियां, मूं वस करे छॾिया आहिनि, पर बाबा मुंहिंजी ॻाल्हि मञण लाइ तयार ई न आहे। इन जो मक़सद त हू मुंहिंजे सोट खे ज़िंदा कोन छॾींदा। जेकॾहिं हुन जी हयाती हूंदी त हुनखे केर बि मारे कोन सघंदो। हिन वक़्तु घर खां बेघर आहे, ॻोठ मां भॼी निकितो आहे ऐं हुनखे केर बि पनाह ॾियण लाइ राज़ी कोन्हे। हाणे तूं ई ॿुधा दो आहे, हिन तरह में को बि अहिड़ो न आहे जेको रहीम खे पनाह ॾेई सघे साईं वॾे जे साम्हूं। मारिया तूं अल्लाह साईं ते भरोसो कर। मज़लूमनि सां गॾु अल्लाह साईं जी रहमत हूंदी आहे। रहीम जो साथ ॾियण लाइ या उनखे पनाह ॾियण लाइ केर न केर उनखे मिली पवंदो। तूं सिर्फ़ अल्लाह साईं जी ज़ात ते यकीन कर। रहीम हाणे तूं बेफ़िक्र रह, छो त तूं मज़बूत हथनि में पहुची चुको आहीं। ही वताण तुंहिंजे हवाले आहे। हिते अचण लाइ शैतान बि 10 चकर सोचींदो आहे त पोइ जानूअ खे कहिड़ी मजाल आहे जो हिते कदम रखे। तो पोयां हाणे त जेके बि आया न इहे संत उतां ज़िंदा वापसि कोन मोटंदा। रहीम तोखे असां पनाह ॾिनी आहे,
हाणे तो ताईं पहुचण लाइ पहिरियों असांखे मुंहुं ॾियणो पवंदो। इहा तव्हांजी भलाई आहे वलीदार खान। इहा भलाई न रहीम, पर असांजो फर्ज़ आहे, फर्ज़। असांजे दर ते को बि हली अचे ऐं हितां मायूस थी मोटे, इहो कॾहिं बि न थींदो। ऐं हिकु ॿी ॻाल्हि बि ॿुधी छॾ, हू हाणे कॾहिं बि एॾो जो रुख कोन कंदा, छो त उन्हनि खे ख़बर आहे त पत्थर भली केॾो बि पुराणो छो न हुजे, पर ठिकर खे भञण जे कमु ईंदो आहे। ऐं हू मुंहिंजे साम्हूं भितर आहिनि, भितर, जिन खे भोरे छॾींदुसि। अकबर दिलदार रहीम नक़्त वञे वली दादारनि पनाह वरिती आहे, पर हुनखे छॾण वारो आऊं बि न आहियां, छो त भले तो ने ख़बर पए त जानू जिन्ना जिन्न जंहिंजो पिया पवंदो हुनखे मारींदो या खारींदो। असां वलीदार सां हथ मिलाए चुका आहियूं ऐं असां हुनजे उताक जे मथां कॾहिं बि चढ़ाई न कंदासीं। इन्ही जे करे कुझु ॾींहंनि जे लाइ रहीम खे विसारे छॾ। अकबर जानू जिन्न अथई, जिन्न, जंहिंजो पिया पवंदो हुनखे मारींदो या खारींदो, ऐं भले ॿई मुंहिंजो साथ न ॾियो, पर रहीम खे आउं बख़्श करण वारो न आहियां। जानू, रहीम खे ख़तमु करण खां पहिरियों असांखे शेर खान खे ख़तमु करणो पवंदो। शेर खान असांखे ॾुखियो पइजी वियो आहे। पहिरियों शेर खान खे ख़तमु कयूं, पोइ इहो रहीम काॾे वेंदो। तोखे ख़बर न आहे त दिलदार दिलाव आहे, जे चढ़े त पंध टोड़े ऐं ॿेला ॿोड़े। रहीम खे नक़्द मारण लाज़मी आहे। छो? इन जे करे त रहीम जो चकर तुंहिंजी ज़ाल सां। बस दिलदार, पंहिंजो वात बंदि रख त सुठी ॻाल्हि अथई। मुंहिंजो वात बंदि रखण सां छा हक़ीक़त लिकी सघंदी? हक़ीक़त खे बदिलाइण जे लाइ इहो कमु कयां पियो। मञा तेरे पे रहीम जी मंग हुई, पर हाणे हिन वक़्तु मुंहिंजी ज़ाल आहे, मुंहिंजी ज़ाल आहे, ऐं मां पंहिंजी इज़त जे मथां दाग हणणु नथो चाहियां। रहीम लाइ सोचो, सोचो रहीम लाइ कुझु। ठीकु आहे, पोइ कयूं था रहीम जो बिलो। पोइ कीअं? वलीदाद सां असां हथ मिलायो आहे ऐं हाणे असांखे पक आहे त रहीम असांजे हवाले कंदो। त पोइ इंतज़ारु छा जो? ॿई ॼणा उथो मोटरसाइकिलूं कढी हींअर रहीम खे वठी अचो, बाक़ी ॿियो कमु पोइ कंदासूं। पहिरीं रहीम खे ख़बर पए त जानू जिन्न अथसि, जिन्न, जंहिंजो पिया पंधु हुनखे मारींदो या खारींदो। रबो, इहो कमु तुंहिंजो आहे, पर इल्ज़ाम त मुंहिंजे भाइरनि जे मथां थो अचे न। पर मूंखे पूरी पक आहे त इहो कमु तो कयो आहे। हा, मूं कयो आहे इहो कमु। मां रुस्तम खे मारे तोखे पंहिंजो बणाइण पियो चाहियां रानी। पर मां मरी त सघां थी, तुंहिंजी कॾहिं बि कान थींदसि, कॾहिं बि कान। यकीन कर त मूंखे ॾाढो पछतावो आहे। हाणे जेको थी गुज़रियो हुनजी मूंखे माफ़ी त कान मिले थी, पर हुनजी सज़ा तूं ई ॿुधाए छॾ राणा। मां केरु थींदी आहे तोखे सज़ा ॾियण वारी? पर रबो, जेकॾहिं तूं पाण संभाले वियो आहीं ऐं तोखे हिन ॻाल्हि जो पछतावो आहे न, त मूंखे पूरी पक आहे त रुस्तम बि तोखे माफ़ करे छॾींदो। ॿ चकर पंहिंजे सौट खे मारे चुको आहियां। हाणे त मां पंहिंजे सौट सां अखियूं अखियुनि में मिलाए न सघंदुसि राणी। जॾहिं तूं ग़लति हुई तॾहिं त तोमें ॾाढी हिम्मत हुई। हाणे जॾहिं तूं सची दिलि सां माफ़ी घुरी पियो त पोइ छो हिम्मत हारी अथई? हाणे पंहिंजी हिम्मत खे गॾु कर ऐं दुआ कर
दुआ कर त रुस्तम खैरन सां घर अचे। पोइ पोइ मां तुंहिंजो साथ ॾींदसि, पर हिकु शर्त ते, त तूं पंहिंजे दिलि मां सभु केर कढी छॾींदे ऐं मूंखे उहो ई दर्जो ॾींदे जंहिंजी मां क़ाइल आहियां। हा राणी, मुंहिंजो तोसां इहो वाइदो आहे। तुंहिंजे करे रबू मुंहिंजे मथां रुगो मुसीबतूं न आहिनि, पर हिन घर जो सुख चैन बि ख़तम थी वियो आहे। राणी, हिन घर जूं ख़ुशियूं मूं बर्बाद कयूं आहिनि, त उन्हनि खे बहाल बि मां कंदुसि। हा राणी, इहो तोसां रबूअ जो वाइदो आहे। वलीदाद ही मूंखे मारण लाइ आया आहिनि। कोन छॾींदा मूंखे मारे छॾींदा। बचाए मूंखे। रहीमत संभाल पाण खे संभाल। हिते तूं महफूज़ हथनि में आहीं। हिते कंहिंजी बि मजाल न आहे जो तो तरफ़ आंगुर सिधी करे। वलीदाद अजाया शिरकत असां त हिन तरफ़ इशारो बि न आहे कयो। तव्हां वेहो, बीठा छो? वेहंदासीं वलीदाद, पर हिकु शर्त ते। शर्त? वरी कहिड़ो शर्त? वलीदाद जेकॾहिं असांजी इज़त कंदे त वेहंदासीं ऐं तुंहिंजे दर जो पाणी बि पीअंदासीं। दिलदार, जेकॾहिं मां तव्हांजी इज़त न कयां न त तव्हांखे बीठे पेर मोटाए छॾिया हा। तव्हांखे वेहण जी सलाह बि कोन कयां हा। वेहणो अथव त वेहो, जेकॾहिं न आहे वेहणो त उहो रस्तो खुलियो पियो अथव। इज़त त तव्हांजी कई आहे, बाक़ी हेठियां ई तव्हांजी कॾहिं कोन कंदासीं। वलीदाद बस वेहूं कोन था, बीठे पेर हवाला थी वञनि त बहितर आहे। हा जी, बिस्मिल्लाह, हवाला कर। रहीम जी बांह घुर्जे। असांखे पूरी उमेद आहे त तव्हां ना उमेद न कंदव। रहीम खे असां पाण वटि पनाह ॾेई चुका आहियूं। हिन वक़्तु केर बि रहीम ते आंगुर खणंदो त असां हुनजी बाह कपे छॾींदासीं। बस वलीदाद बस, वधीक चवण जी ज़रूरत न आहे। अक़ल वारे जे लाइ इशारो ई काफ़ी आहे। सियाणो मल आहीं। वलीदाद पहिरें मुआदे ते बरक़रार आहीं या अदावर एक चक्कर हा कई त जबल पंहिंजी जाइ तां हटी सघे थो, पर अदावॾो पंहिंजी ज़ुबान तां न फिरंदो। ऐं ॿी ॻाल्हि, जेकॾहिं पंहिंजे दिलि में दोखो रखियो अथव त पोइ वलीदाद असांजे तरफ़ खां का बि ॿियाई न थींदी। त पोइ वञो, वञी तयारी कयो। जेतिरो जल्द थी सघे इहो कम थियणु घुर्जे। ठीक आहे। अच्छा, ठीक।